कोरोना भाइरसया महामारी अप्वया वंसां तबि स्वनिगःया थीथी नागपुखुलिइ नागपुजा याइपिनिगु म्वःम्वः जुल। दँय्‌दसं श्रावण शुक्ल पञ्चमीया दिनस हनीगु नागपञ्चमी वंगु शुक्रबार तजिलजि कथं मू लुखाय् नागया किपा तिकाः उकी पुज्याना हंगु खः। थुकथं नागया किपा तिकीबलय् दच्छि यंक छेँय् नाग, ताहा व बिच्छी लिसेंया जीवं दुःख मबीगु लिसें मि तच्वकं नन्याइगु भयपाखें नं तापाय् फइगु धार्मिक भलसा दु। नाग पुजाया प्रचलन वैदिक कालंनिसें हे न्ह्याःगु खः। वैदिक मान्यता कथं नागयात ताहाया जुजु भाःपीगु याः। नाग तं चाल धाःसा लःया मगाःमचाः जुइगुलिं नं नागयात लय्‌ताय्‌केत पुज्याये माःगु तजिलजि न्ह्याःगु खः। वैज्ञानिक रूपय् प्रकृतिइ दुगु विषं जाःगु नसा ज्वलंयात नाग, ताहा लिसेंया जीवं साला कयाः मनूतलिसें मेमेगु जातियात तकं लिच्वः लाके मबीगु पुष्टि जुइ धुंकाःलि ऋषिमुनिं नागतय्‌गु पुजा यायेगु ज्या न्ह्याकूगु भलसा दु।